जय जोहार संगवारी हो, तो आज हमन आ गए हन कांसा अर्पण उद्दीपन में। आप मन के स्वागत है सोच ना में, मैं हूँ आपके एंकर नाजिया। तो यहाँ अब्बड़ जन सैलाब आए हे, तो ओकर मन से हम जाने के कोशिश करबो कि कब से एमन जुड़े हवे इन जन सैलाब में। चल बता। जब से छत्तीसगढ़िया क्रांति सेना के शुरुआत होए, तभे से जुड़े हुए हन हमन। अउ अगले एक साल पहिली माटी सकेले के बूता होए रहिस हे बूढ़ा देव स्थापना बर। सबे गांव के पुरखा देवता मन के अउ ग्राम देवता मन के ठीहा ल माटी लान के ओला उहाँ सिरजाए गे हे बूढ़ा तरिया के बीच में। अब एक साल बाद कांसा अर्पण के एक कार्यक्रम अभी होइस हे, तो हमन तो शुरू से जुड़े हुए हैं। कब तक जुड़े रहू तो आप मन, कब तक ये क्रांति के उद्देश्य का हवे, कब तक जुड़े रहू आप मन? हमेशा जुड़े रहिबो। जुड़े रहिबो। अउ क्रांति के उद्देश्य ये हे, छत्तीसगढ़िया मन जेन बगरे हुए हे, बटे हुए हे, तेला एकजुट करना, एक जगह लाना, वही हमर उद्देश्य हे। अउ जीवन भर हमन जुड़े रहिबो, ये कार्य ल करत रहिबो। आप मन के का कहना है उद्देश्य में? हाँ, यही उद्देश्य है अब क्या छत्तीसगढ़िया मन थोकन मुरझाए बानी है, तेन ला जागृत करत हन। जागृत करत हन। हाँ, हमारे ये कर से छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अउ आजीवन जुड़े रहिबो हम। तो आप मन जो भाई मन ला उठाबोच, उठाए के काम करत हन। आप मन जो ड्रेस पहने हावव, जो छत्तीसगढ़ी रिलेटेड, ओकर बारे में कुछ बताओ आप मन। हाँ, ये साड़ी ल कत साड़ी बोलथे। अब ये बने हे पुतरी बोलथे, सोना के पहिनथन तेला, अउ इसने चांदी के बनथे तेला रुपया बोलथे, अउ मोर बहिनी पहिने तेला सूता बोलथे वो। हाँ। तो कैसा लगत है आप ये आंदोलन जुड़ के? हमला बहुत बढ़िया लागत है, मन में प्रसन्नता आवत है, एकदम बहुत बढ़िया, हमला अच्छा लागत है। अच्छा लागत है। हाँ, बहुत बढ़िया। तो आप मन कतिक कांसा उद्दीपन करे हव? मोर पहली बात तो आप मन के धन्यवाद जो कवरेज लेत ह हमन के कर। और मैं हर रायगढ़ जिला से सर्व आदिवासी समाज के महिला प्रभाग के जिला अध्यक्ष हूँ और साथ में हमन एक साथ काम करत हन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के संग में। और बहुत अच्छा लागत है कि ये मन छत्तीसगढ़ ला पूरा ओकर संस्कृति ला अपन जगाए के कोशिश करिन हे ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह। ओकर साथ में सर्व आदिवासी समाज ह भी ओमन के साथ में आके जो भी ओमन कार्यक्रम करथे, ओमन के सहयोग हमन के ऊपर रथे, सर्व आदिवासी समाज मन के और छत्तीसगढ़िया क्रांति सेना के, दोनों एमन हमन मिल के छत्तीसगढ़ जिला पूरा छत्तीसगढ़ के संस्कृति, सभ्यता, बोली, भाषा, तीज त्योहार सब ला जगाए के अउ हमर छत्तीसगढ़ में ओला माने पालन और संस्कृति ला बढ़िया से, कहे के मतलब कि जागृत करके काम करत हे। मन ला बहुत बहुत धन्यवाद जो मुखिया है हमर भैया अमित बघेल ओला, और जो छत्तीसगढ़ क्रांति सेना के हमर भैया ला और सर्व आदिवासी समाज के दोनों ला बहुत बहुत धन्यवाद जो हमर संस्कृति सभ्यता ला लाए के कोशिश करत हे तेकर बर। अउ जुड़े हमर संगवारी मन ह, आप मन कहाँ से हो त? रायगढ़। रायगढ़। रायगढ़ से आए हो आप मन। त आप मन कब से जुड़े हो आंदोलन ले? बोला। जब से जा रहे हैं, तब से तो 1-2 साल हो गए। मैं 2009 से जुड़ी हूँ। बोले ना, बोले। कैसे बोलूं? चलो, कोई बात नहीं, आप बोलेंगे? नहीं। नहीं? चलो, ठीक है। ठीक।